अच्छा भाई, हम व्यास हीरो हीरालाल चौहान एगो विषय प्रस्तुत करते हैं जमुना विषय के नाम बा कलयुग में कृष्ण। कलयुग में कृष्ण। अच्छा भैया, 5 साल की लड़की रहे जमुना के नाम रहे सरस्वती, ब्राह्मण कुल की सरस्वती। उम्र जेकर बा 5 साल। गांव के बहरी कृष्णचंद्र के मंदिर रहे एक बड़ा विशाल। एक दिन बेटी सरस्वती मोहन के मंदिर गईली। अक्षत चंदन फूलना बा आंसू से पूजा कैली। मंदिर के पुजारी जी से आपन हाथ से देखैली। आंकी हमारा भैया काहे नइखे, कही चरण लपटैली। दौड़ल गई पुजारी बाबा के चरण में छान के लागो रोवे कलश की बाबा बताई हमरा भैया काहे लिखे। आरे धोई के काहे भैया नइखे। देखी बाबा सगुन उचार, काहे भैया नइखे। सखिया सहेलिया हमसे मुहरा फुलावे, काहे भैया नइखे। जौना लड़कियां समाज में खेलत ने सारा लड़का हमरा के बेलगा दे तरह से एकरा साथे मत खेलत, एकरा भाई नहीं।
गई कि हमरा 3 दिन खातिर जग में जाए के बा। आई हत्ती जी के नादान लड़की बिया तो एकरा का पता बा कि हम झूठो कानी कहतन कि साचो खने। करे कि हे बेटी तहरा एगो भैया बारे जेकर नाम गोपाल हो। भैया तोहर रहस गोपाल, जहिया से मरली माई अब भाग गुलामी करे राजा के, वो करे चरावे गाई। आए मंदिर में, यह मंदिर में तोहर भैया खाए का बेरिया बेले, कबो कबो अपने मन से बंसी खूब बजावेले। अगर भैया के देखे के चाहो तो होत सवेरे आई हो, आधा मिठाई उन्हें खिया के आधा तू खा जाई हो। हई थरिया में मिठाई रख देतनी, एमे से आधा तू अपना भैया के खिया दी हो, आधा तू खा दी हो। हत्ती जी के लड़की बिया ओकरा का पता बा कि बाबा हमरा के झूठो कनी बताओ तेरे। ले ले हल पुजेरी बाबा चल गई 3 दिन खातिर जग में। सरस्वती चल गई अपना घरे। सवेरा भई आवतरी थरिया में दौनी मिठाई बा, मूर्ति के सामने रख देली, कहली कि भैया गोपाल अब खा लो। मूर्ति कहीं खाना खाला, मूर्ति नहीं खे सुगबुगा। धीरे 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 10 बज गई। सरस्वती कहली कि भैया इतना तू निर्दयी हो गई। हम तहार हत्ती जी के बहन सवेरे से आइल 10 बज गई, भूखे पेट दर्द करता आय अभी तक ले तहार पता नहीं खे। अब खा लो। भैया ना आइले। 12 बज गई, जब भूखे पेट लागल दर्द करे, अपन ओढ़निया खींच लहारा पेटवा बांध के करस कि भैया अगर नहीं खाओ तो तहरा बहन के लाश मिली तहरा मंदिर में। अरे खा ला तू काहे कोहा नाला, तोहरा आगे होई मिठाई बा, तुहके छोड़ के हमरा दोसर नाही भाई बा। हाँ खाला तू काहे कोहा नाला, तोहरा आगे होई मिठाई बा, तुहके छोड़ के हमरा दोसर नाही भाई बा। ए भैया ओतने मिठाई हमरा थरिया में पंडित जी धैले बाली। आधा तुहके आधा हमके तू भागा कैले बानी। ना मन बता तू भाई हुओ, ना मन बता सगरो खा लो, आखी हमरा से शर्माला। बोला बोला उघार अखिया खोला, अब हमरा आवत रुआई बा, तुहके छोड़ के हमरा दोसर नाही भाई बा। ए भैया लटल प्रेम के पाले पर के प्रभु का नियम बदलते देखा, अपना मान टले तो टले पर भक्त का मान न टलते देखा। भगवान का आवे के पड़ल रहलो ना जाला मन मोहन का भाई बन के आ गईले। अब प्रेम के धागा में मन मोहन पहिना के हाथे बन्हा गईले।
गिले। भैया के देखली बड़ा खुश भइली, कहली कि भैया एगो बात तू हमरा के बता दो, ए दुनिया में केकर माई बाप ना मरेला, माई एक चटकन मार दली तो तू क्या करबा, घर छोड़ के भाग जीबो, चल घरे। 8 साल के भैया गोपाल बहिना के आगे आ गईले, आ देखली अपना भैया के, बहिना के जिया जुड़ा गईले। अंग अंग गहना भरल बा, सिर पर मुकुट बिराजेला, आ हाथ में मुरली पैर खराऊं, चटर चटर जे बाजेला। बहिना कहली हे भैया हमके बहुत रो आवेलो, आ कितना दिन गईला भई, कहियो घर ना आवेलो। हम तहार बहिन हई, हमरा तन पर कपड़ा नहीं खे, तू गहना झमकावेलो, आ अपने तू बेईमानी कई के सब परिवार मुआवेलो। भैया चल घरे। मोरे भैया घरवा बीमार बारी मैया, मोरे भैया घरवा बीमार बारी मैया। मोरे भैया घरवा बीमार बारी मैया।
भैया गोपाल कहले कि बहन हम जवना राजा के गाय चलाई लेनू उहे राजा हमरा की सब गहना देले बा आ गाय हम चरावे खातिर आइल बनी गाय देने तेने चली है सो चला तू आई मंदिर में हम तय करतनी कि तू जबे बोलेबू तबे हम आए तय हो गई कि जबे तू बोलेबू तबे हम आए भैया चल गई अपना घरे बहन चल गई अपना घरे रात बीतल भिनुसार भई बगिया में चिड़ई चहचहा गई अब फूटल किरनिया लाल रेशम के डोरी जैसे तना गई सरस्वती अपना दिल में सोचे तरी कि आज भैया के का ले जाए खिया खती मठिया में पहुंचावे के बारे मठिया में पहुंचावे के बाद भोजनिया अपना भाई के जोहत होई है बात बहिन के भैया मोरे भुखाई के का ले जाए चूड़ा बा बिन दहिया के रोटिया बा से झुराइल बा अब बटुली में बा भात रात के सोचली की अरुआइल बा माई से कली मैया मैया हमके पुआ खिया दे रे मैया हमके पुआ खिया दो तू आज पकाई के जोहत होई है बात बहिन के भैया मोरे भुखाई के माई कहली की बेटी अपन दशा तू देख तरु भीख मांग के लिए आइले तहार बाबूजी तब भोजन के काम चलेला सरस्वती कहली कि माई अगर तू हमरा के पुआ नहीं खूब खियावत तहार घर त्याग के हम चल जाए का करस माई कहीं से आटा भीख मांग के आई कहीं से मीठा भीख मांग के आई कहीं से तेल भीख मांग के आई 3 गो पुआ पका के दे देली कहली की बेटी घरवा में ले जा वही जा बैठ के खइह मैया कहली घर में ले जा वहीं बैठ के खइह अब फेरू पुआ घटे तो हमारा लग से तू ले जइह अपने तो खाए के रहे ना तंबा के थरिया में 3 गो पुआ दे देली माई लगली पुआ पकावे तंबा के थरिया उठौली अब पुजेरी बाबा एगो और बात कहले रहले कि मंदिर के बहरी कहीं थरिया रख देबू तो तहर भैया खइहे ना कहाँ थबा के लिहली बबुनी तामा के थोरिया हाथाबा के लिहली बबुनी तामा के थोरिया सजनी रे चली भैली मंदिर के तोरण मेरा यार सजनी रे चली भैली मंदिर के तोरण मेरा धिपी गई ले तामा के थोरिया जरे लागल हाथावा धिपी गई ले तामा के
ए बदशाह भैया बहिन पहुंचली भैया गोपाल के मंदिर में, थरियवा नीचे रख दिली आ कहली कि भैया गोपाल अब खाला। भैया बतरे केवड़िया बंद कर दिले बड़ी। आज तीसर का दिन है। भगवान कन्हैया देखले कि बहिन के हाथ में झलका गइल बा, तो धीरे धीरे मोहन के आँखिया लुरा गइले। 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 झटपट खींच के पीताम्बर धारा गइले। अरे झटपट खींच के पीताम्बर धारा गइले। बहिन अतना कष्ट तू उठौले बारू हमरा खातिर। बहिना के झलका पर खींच के बन्हा गइले। बहिना के झलका पर खींच के बन्हा गइले। हीरा लाल देखले आकाश डगमगा गइले। हीरा लाल देखले आकाश डगमगा गइले। मुरली अपने से लागल बाजे, घंटा अपने से बाजता मंदिर के। पुजेरी बाबा सोचले कि कोई भक्त भगवान के मंदिरवा में समाइल बा। आके देखत रहे, खिड़की से झांकत रहे। 3 गो पुआ रहे। 3 गो पुआ से 2.5 गो हो गई। 2.5 गो से 2 गो हो गई। 2 गो से जब 1.5 गो भइल, 1.5 गो से 1 गो भइल। मरले लात के मारी टूट गई। जाके मूर्ति के सामने गिरले, कहले कि भगवान 20 साल के हमार पूजा का भइल। 3 दिन से हत्ती के लड़की पूजा करती है, तुमरा के उड़ा दर्शन दे देनी। आज हम 20 साल से पूजा करते उड़ा हमरा के दर्शन आ देनी। बेटी सरस्वती के चरणवा के धूरा बाबा अपना लीलार में लगौले। कहले कि बेटी आज से ते गुरु हम चेला, हम मिठाई बनाए ते भगवान के भोग लगई है। कह बेटी अपना भैया के देखलू हो। भैया गोपाल मना कैले रहले कि दुनिया में कोई से बता देबू तब फिर हम आए ना। सरस्वती लगली मुस्काए, बाबा लगले हंसे। धीरे धीरे समय बीत गई। आज सावन के पूर्णिमा है। सब भैया लोग अपना अपना हाथ में राखी बांध के घूमता। सरस्वती बीमार बड़ी। कहली कि माई तू हमरा के राखी किन द। माई कहली कि बेटी अरे अभागिन बारू तू, अभागिन बानी हम कि हमरा कोख से तहरा भाई ना भी। अगला जन्म खातिर तपस्या कर बेटी कि अगला जन्म में तहरा भैया हुई हैं और भैया के हाथ में तू राखी बनी हो। सरस्वती कहली कि ना माई हमरा भैया बारे। दौड़ल गईली, पंडित जी के बुला लिया। तरी कहली कि बाबा बुखार में बेटी और बर बोलतिया, तनी जल्दी चली। पंडित जी आगे नहीं। कहली कि बेटी कमना भैया के हाथ में राखी बांधे के कहत रू। सरस्वती का याद आयल कि भैया मना कैले बारे कि कोई से बतावे के नहीं खे। कहली कि ये बाबूजी बेटा चाहे बेटी हम ही न बनी, हमरा हाथ में राखी बांधे के मन कही तो हम ना बने। पंडित जी कहनी कि एकदम ठीक बात ही कहतिया। केनिहो लोग चल गई। सरस्वती बुखार में डूबल बिया। दौड़ल पहुंचल मंदिर में। पुजेरी बाबा से कहल कि बाबा सब भैया लोग राखी बांधे ले बा, खाली हमार भैया गोपाल बाकी बारे रउरा हमरा की राखी दी। पुजेरी बाबा फूल माला से सुसज्जित करके एगो सुंदर राखी बना दिले आ कहले कि बेटी ले जा मंदिरवा में बांध। केमारी बंद कर दिली। अब मूर्तिया से कहत रही कि भैया गोपाल आव तहरा हाथ में राखी बांधी। भगवान सोचनी कि आज ही हमरा के बांधे के चाहतिया। बिना बंधले दिन भर में 3 हाली बोलावतिया, आज ही बांध दी तो दिन भर में 9 हाली बोलाइया। हमरा 9 बेरा जाए के पड़ी। भगवान नहीं खियावते। धीरे धीरे 12 बज गई। कलश की भैया अपना अपना बहन से राखी
भाई लोग बनवावत बा हमारा हाथ में राखी देख के सगरो लोग रिगावत बा अक्का तुहरा मिल जाला भैया का तुहरा मिल जाला भैया हमरा के रुआई के रखिया लेके बात जो है बहनिया अपना भाई के। भगवान नाई ने जब मूर्तिया पर माथा पटक के फोड़ ले हल खून लागल गिरे भगवान चिहा के जागत रहे कहले रुक्मिणी से कि हम जातनी उ बहिन हमार बोलावतिया रुक्मिणी कहले कि जाई भगवान आगे ने मूर्ति के हाथ लागल बहे औ राखी बांधतरी औ उहे कहली जौना के बहिन कहेला कि भूली हो ना भैया कब बहिनी के देसावा भूली हो ना भैया कब बहिनी के देसावा रही भाई के दुलार गिरी अखिया से धार रही भाई के दुलार गिरी अखिया से धार तनी याद रखी हो भूली हो ना भैया कब बहिनी के देसावा। ए भैया जब तक सूरज चांद जगत में लहरत गंगा के धार हो पर भाई के हाथ में राखी छोटे बहिन के दुलार हो बहिनिया भागिन के तुहरे भरोसा बहिनिया भागिन के तुहरे भरोसा वही अखिया से धार कही भाई के दुलार तनी याद रखी हो भूलियाना भैया कब बहिनी के देसावा भूलियाना भैया कब बहिनी के देसावा। ए भैया तू बड़ा देर से अवतर अतना तू हमरा के रोआ के बता ठीक बात ना होई। भैया गोपाल कहने की बहन जबे तू कहबू तबे हम आए। सरस्वती आ गई अब अपना घरे भगवान चल गई अपना घरे सारा देवता के वहां का बिटोरा तनी 3300 करोड़ देवता आ गई बड़े सभा में सलाह भई कि यही उम्र में सरस्वती के शादी कर दे जाए ना तो अब हमरा के बांध दे बिया दिन भर में 9 हाली बुलाई आ हमरा 9 बेरा जाए के पड़ी। विश्वकर्मा जी रात खानी सपना दिखाओ तनी पंडिताइन के सवेरे जब जगली पंडिताइन पंडित से कहल कि हे देवता हम एक सुंदर सपना देखनी है तनी कर सगुन उचारी था। पंडित जी कहे कि का सपना देखलू हो। रात प्रभु जी के देखनी सपनवा में तब से गरी गई सूरती नैनवा में रात प्रभु जी के देखनी सपनवा में देखिले कि राम राजा बैठे सिंहासन बगल विराजे मैया सीता जी के आसन बगल विराजे मैया सीता जी के आसन वीर बजरंगी बैठे ले सरनवा में। बाबा तनी सपना के फल बताई तो। बाबा कहने क्या है ये सपना के फल ही बतावता कि यह परिवार में कौन मंगल हुई। पंडिताइन के लिए खाली रुड़ा झूठ बोली ले गावा गाई रुड़ा जाए के झूठ बोलत फिरी ले ठगत फिरी ले आ अपना परिवार में भी है दसबा काम मंगल हुई या ना मंगल हुई। पैसा कौड़ी है लिखे की घर द्वार बनी
बेटा बेटी ब्याह करे के लायक खैले नहीं खे कि ब्याह शादी होई, तब ब्याह शादी होइबे ना करी, घर द्वार बनबे ना करी, तो परिवार में मंगल का हो या ना होई। पंडित जी कहने कि ना, इस सपना के फल ये बताओ कि परिवार में मंगल हुई। तब तक ले गांव भर के लोग जुट गई आ कलश की हे देवता, एगो तो भगवान के दरबार में का जाने कौन कसूर कहनी की एकलौती बेटी सरस्वती भई, आ इहो देखा तनी सोच कि भगवान के मंदिर में जाके पुजारी बन जाई। अच्छा बा कि यही उम्र में कर ब्याह कर दिया जाए। पंडित जी कहने की कहाँ से हम दान दहेज देहब, भीख मांग के लिया तब भोजन के काम चलेला, बेटी के ब्याह करे खातिर दान दहेज के जरूरत बा। गांव भर के लोग कहल कि हमने का चंदा वसूल के रौड़ा बेटी के ब्याह कर दे, राउर बेटी तैसे पंच के बेटी। पंडित जी सोचने की कहियो ब्याह करे के परी। और में से 2-4 गो पंडित जी लोग नाव के साथ है, अरे पूरब खोजे विप्र पश्चिम खोजे ले, चले ले बर खोजे खातिर खोजते बीतेला खोजते खोजते गईले दक्षिण नगर में, दुल्हा सुदर्शन के दुआर है, आहे दुल्हा सुदर्शन के दुआर है, आहे दुल्हा सुदर्शन के दुआर है। सभे कहल की देवता रउरा अपना बबुआ के शादी कर ले। पंडित जी का भी इकलौता बेटा रहे जेकर नाम सुदर्शन रहे। कल क्या रहे का सोचे के बा हमरा दान दहेज ना मिली तो कोनो बात नहीं खे, शादी हुई, शादी तय हो गई। आ यहाँ से बाराती लोग तय करता है कि मात्र हमनी का 500 बरतिया चला जाई, आ ओजनी तक कुछ खाए पिए के व्यवस्था बना का हो बच्चा भैया, खाए पिए की व्यवस्था यही बेटा के द्वार पर रही। आ ओने क्यों देखी 33 करोड़ देवता लोग सलाह कईल कि भैया कन्हैया के बहन के शादी बा, हमनी का सब आदमी का न्योता में चले के बा। सभी कोई 33 करोड़ के देवता लोग न्योता में आई बा। तब बाबा के अंगना में मारो छावा गईले, ए भैया बाबा के अंगना में मारो छावा गईले, बाबा के अंगना में मारो छावा गईले, दुआरा कोहरिया के भार उतरा गईले, अरे दुआरा कोहरिया के भार उतरा गईले, महला बहरिया भीतरिया रंगा गईले, महला बहरिया भीतरिया रंगा गईले। ए भैया कितना सुंदर समय बा। अब पहुंचल बारात यही नगरी में आ गईले, अरे पहुंचल बारात यही नगरी में आ गईले। दिवाली लगता सारा बरतिया सोचतन कि यहाँ कोनो खाए पिए के तो व्यवस्था ही नहीं खे। दिवाली लागल आ जैसे लोग लौटे के चाहता देवता लोग सलाह कई कि आखिर हमनी का आई बनी सो हमनी के भी कुछ कर्तव्य होला नो। हवा में लोग मिठाई फिट कर देहल, निराश होके लौटे के चाहत रहे, सांस खींचत रहे 5 गो रसगुल्ला पेट में, सांस खींचत रहे 5 गो लड्डू पेट में। 5 मिनट में सारा बाराती के पेट खुल के नगारा हो गई। सारा बाराती आपस में सलाह कैले कि भैया अरे भाग के यहाँ से प्राण बचाओ, यहाँ के हवा खराब बा। सारा बरतिया भागत रहे जहां जनवा से रुकल बटे।
ए भैया ओजनी से सारा विधि भइल आ दुल्हा के बुलाहट गई। दुल्हा सरकार आंगन में आयल बने, शादी हो गई। अब भगवान कन्हैया वतनी कहनी की बहन आज के पहले हम तहरा के कुछ ऐसे ला देतनी हाँ कि दुनिया जहान के लोग ताली पीटे लगी कि जौना बेटी के बाप भीख मांग के लिया होता है तो भोजन के काम चलता। और वो बेटी इतना सुंदर गहना झमकावतिया था, कहाँ से झमकावतिया? एक हमारे तहरा के कुछ हम ना देतनी हाँ, आज तू हमरा से कुछ मांगो। सरस्वती कहली कि भैया हम रउरा से यह मांगतनी कि तनकी सा हमरा के मुरलिया बजा के सुना दे। भगवान कन्हैया कहने किया इनका कि हम कुछ देवे खातिर आइल बनी तई मुरली के तान सुनी है। बहन के बात ठहरल तान सुनावत रहे। कहले कि बहन मन डोले मेरा तन डोले मेरी बहना करे पुकार रे आंसू बहावा मत बहला। मन डोले मेरा तन डोले मेरी बहना करे पुकार रे आंसू बहावा मत बहला। भगवान कहने की बहन अरे बाजी बाजी जरूर मुरलिया बाजी जब जब कहबू तू भाई के निगवा ले लो अपना राखी के बनाई के। बाजी बाजी जरूर मुरलिया बाजी जब जब कहबू तू भाई के निगवा ले लो अपना राखी के बनाई के। निगवा ले लो अपना राखी के बनाई के। भगवान कन्हैया के गला में दौड़ मणि के हार है। भगवान कन्हैया वो हार निकाल के बहन सरस्वती के गला में पहिना देले। अब यहाँ रुक्मिणी सोचली कि स्वामी जी तनी हम हारतनी तने में मैया लक्ष्मी जी भेष बदल के आ गईली। अपन कंगना हाथ में लेके बबुनी के नियरा गईली। चुपके से बैठा के पहली हाथवा में पहिरा के चुपके से बैठा के पहली हाथवा में पहिरा के कि हाला हाला अपन कंगना संभाला ई निगवा हो भौजाई के। निगवा ले लो अपना राखी के बनाई के। बाजी बाजी जरूर मुरलिया बाजी जब जब कहबू तू भाई के। निगवा ले लो अपना राखी के बनाई के। निगवा ले लो अपना राखी के बनाई के। मैया रुक्मिणी के जन हाथ में कंगन रहे उ कंगन लिया के ननद सरस्वती के हाथ में पहिना दिली। विदाई कर दे गई भैया बड़ा खुशी खुशी। डोला जब पहुंचल दुल्हा सरकार के द्वार पर तब बधाई बाजे लागल ससुर के दुअरिया।
बधाई बाजे लागल ससुर के दुअरिया, बधाई बाजे लागल ससुर के दुअरिया। हलचल हो गई क्या? अरे जौना बेटी के चंदा लगा के बियाह भइल बा ओकरा गला में इतना कीमती हार आइल त कहां से आइल? जरूर कोनो नाजायज काम के लिए बिया। सारा लोग गांव के भाग गए। दुल्हा सुदर्शन पूछला से के दुल्हन ई बताओ तारा के हार के दिले बा? हाथ जोड़ देली, कहली कि स्वामी ई हार हमार भैया दिले बरे। सास पूछत तरीके बहुआ ई बताओ तारा के हार के दिले बा? सरस्वती कहली कि माई ई हार हमार भैया दिले बरे। दुल्हा कहले, सास कहली कि सुना तारा तो भैया हइले लिखे दुनिया में, साच बताओ ई हार तारा के दिले के बा? माई विश्वास करें ई हार हमार भैया दिले बरे। नाये बहू साच बताओ ई हार तारा के दिले बा? विश्वास करें ई हमार भैया दिले बरे। दुल्हा के साथ जौन गांठ जोर भई रहे गांठ टूट रहल, आकर से बताओ कि गहना के दिले भाई? कहली कि स्वामी विश्वास करी गहना हमारी भैया दिले बरे। भैया दिले बरे गहना हमार भैया दिले बरे। मारे लगे सो मतारी बेटा मर तरह सो तय कैले सो कि जब तक कि साच बताई ना कि गहना कहां से आइल बा तब तक के ना दाना दे जाई ना पानी दे जाई। धीरे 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 समय बीतता। सरस्वती के ना खाना दे तरह सो ना पानी दे तरह सो। एगो कोठरी दे दिल बरस, एगो खटिया बा, वही खटिया पर चुपचाप सुतल बरी। धीरे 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 समय बीतता। आज 15वां दिन के आधी रात हो। सरस्वती कहली कि भैया भैया भले हम ये दुनिया से चल जाई, भले हम ये दुनिया से चल जाई भैया, लेकिन तू बाबूजी के मत छोड़ियो, माई के मत छोड़ियो, बाबूजी के मत छोड़ियो, माई के मत छोड़ियो भैया। दुल्हा वही जो सुत रहे आइल झोंटा पकड़ के लागल मारे के बताओ कि गहना के दिले बा? सरस्वती कहली कि स्वामी विश्वास करी गहना हमार भैया दिले बरे। सास आ गेली, सास के चरणवा छान के लगली रोवे। सोचली कि सास हमरा के बचा दी है, लेकिन सास भी ना बचौली, सासो लगली मारे। अरे लाते लाते सासू मैया मारे लगली, गाड़ी देवेली हजार। सरस्वती कहली कि माई 1 महीना तू धीरज राख,
जई है भैया हमार, रखिया बान्हावे भैया आ जई है। ओह दिन देखी हो निहार, लेकिन लाते लाते सासू मैया मारे लगली। सरस्वती का बुझाई कि अब हमार प्राण निकल जाई, कहली कि भैया गोपाल आवा ना तहरा बहिन के मार के मुआ दिलस भैल का भैया। अतने में बसुरिया हमारा मोहन जी के बाजे लागल। सरस्वती कहली कि माई सुना नो सुना, कहीं बांसुरी सुनाता, कहीं बांसुरी सुनाता। हमार भैया आवत रहे, हमार भैया आवत रहे। चारों तरफ दिखत रही, सामने भैया दिखाई दिले। माई से कहली कि माई देखो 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 उहे जौन हमार भैया गहना दिले बरनो, देखो उहे देखो मुरली बजाते आते रहे। अतने में बसुरिया हमारा मोहन जी के बाजे लागल। पल भर में गोपाला भैया हो गईले ठार। अतने में बसुरिया हमारा मोहन जी के बाजे लागल। सरस्वती अली, सरस्वती अली कहली कि भैया गांव भर के लोग दौड़ल बा, गांव भर के लोग दौड़ल बा। कहता कि बान्हा से एकरो के तब पता चली कि एकरी भाई हो कि के हो। भगवान कन्हैया सोचनी की कलयुग हो, हमरो के बांध दिया सो। भगवान कन्हैया चतुर्भुजी रूप धारण कैनी, शंख चक्र गदा पद्म जब हाथ में लेनी, हलचल मच गई कि दुल्हन जौनाइल बिया तोने के भाई भगवान होंगे, दुल्हन जौनाइल बिया तोने के भाई भगवान होंगे। सरस्वती कहली कि भैया एगो बात तू हमरा के बता दो, तू भैया हुआ कि भगवान? तू भैया हुआ कि भगवान? तू भैया हुआ कि भगवान? भैया बतावा तू भैया हुआ कि भगवान? भैया गोपाल कहले कि बहन सरस्वती हम दुनिया जहान खातिर भगवान हैं, लेकिन तारा खातिर हम तार भैया गोपाल हैं। ओह दिन से विशाल मंदिर बना के भैया गोपाल के लोग लागल पूजा करे। ए भैया कहानी है बा, अंत में एगो लयदारी ले ले। गाड़ी लाहे लाहे चली तो कमाल हो जाई, पीले पीले लोड पर, पीले पीले लोड पर फटी चरी के हाल हो जाई। ओ वही खूब दी माता जबले मॉडल बाटे ताजा, भारी लोड पर डिफेंसल